ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग किरण वर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। मुख्यमंत्री अउ वरिष्ठ भाजपा नेता विष्णुदेव साय आज राजनांदगांव म राखे गे भाजपा के विधानसभा स्तरीय कार्यकर्ता सम्मेलन म शामिल होइन। छत्तीसगढ़ लोक सेवा आयोग ह राज्य सेवा प्रारंभिक परीक्षा 2023 के परिणाम जारी कर दे हे अउ राज्य म लोकसभा आम चुनाव बर आदर्श आचार संहिता के प्रभावी होए के बाद ले अब तक 2 करोड़ 84 लाख रुपया के अवैध धनराशि अउ सामान जब्त करे गे हे। अब समाचार विस्तार ले। अवइया लोकसभा चुनई बर नामांकन भरे के प्रक्रिया जारी हे। इही बीच, प्रदेश के बस्तर लोकसभा सीट बर आज दू झिन प्रत्याशी मन अपन नांव निर्देशन पत्र दाखिल करिन। एमा भारतीय कम्युनिस्ट पार्टी के फूल सिंह कचलाम अउ बहुजन समाज पार्टी के आयतुराम मंडावी शामिल हें। बता दन कि प्रदेश के बस्तर लोकसभा सीट बर पहली चरण के तहत अवइया 19 अप्रैल के मतदान होही। एखर बर शासकीय अवकाश के दिन ल छोड़ के अवइया 27 मार्च तक नामांकन दाखिल करे जा सकत हे। भारत निर्वाचन आयोग ह बस्तर लोकसभा क्षेत्र बर आशुतोष प्रधान ल व्यय प्रेक्षक नियुक्त करे हे। श्री प्रधान भारतीय राजस्व सेवा के 2009 बैच के अधिकारी हें। व्यय प्रेक्षक श्री प्रधान ह आज जगदलपुर म निर्वाचन व्यय लेखा मॉनिटरिंग दल के बइठका लीन। ए दौरान ओमन संबंधित अधिकारी अउ कर्मचारी मन ल अंतर्राज्यीय सीमा ऊपर विशेष निगरानी सुनिश्चित करे के निर्देश दीन। एखरे संग ओमन बस्तर जिला पंचायत कार्यालय म स्थापित निर्वाचन व्यय लेखा सेल, आने-आने निगरानी टीम अउ मीडिया प्रमाणन अउ अनुवीक्षण समिति के मीडिया सेंटर के अवलोकन करके जरूरी दिशा निर्देश दीन। ओती, जांजगीर चांपा म लोकसभा चुनाव के तहत मतदान दल के गठन बर आज पहिली रैंडमाइजेशन करे गिस। कलेक्टर अउ जिला निर्वाचन अधिकारी आकाश छिकारा के उपस्थिति म कलेक्टोरेट म निर्वाचन विभाग के सॉफ्टवेयर के माध्यम ले प्रथम चरण के रैंडमाइजेशन करे गिस। इही बीच, निर्वाचन आयोग ह कोरबा संसदीय सीट के कोरबा विधानसभा क्षेत्र के 249 बूथ म महिला कर्मी मन के ड्यूटी लगाए के निर्णय ले हे। जिला निर्वाचन अधिकारी अजीत बसंत ह बताइन कि अवइया लोकसभा चुनई बर कोरबा विधानसभा क्षेत्र के बूथ मन म महिला मन के ही ड्यूटी लगाए जाही। एखर बर 1000 ले जादा महिला कर्मी मन के तैनाती करे जाही। एती, गौरेला पेंड्रा मरवाही म पुलिस अधीक्षक भावना गुप्ता ह निष्पक्ष अउ पारदर्शी चुनाव कराए बर पुलिस अधिकारी कर्मचारी मन ल प्रशिक्षण दीन। प्रशिक्षण के दौरान निर्वाचन आयोग के नियम के कड़ाई ले पालन करे के निर्देश दीन। मुख्यमंत्री अउ वरिष्ठ भाजपा नेता विष्णुदेव साय आज राजनांदगांव म राखे गे भाजपा के विधानसभा स्तरीय कार्यकर्ता सम्मेलन म शामिल होइन। सम्मेलन ल संबोधित करत श्री साय ह 3 महीना के उपलब्धि गिनावत किहिन कि हमर सरकार ह मोदी के गारंटी ल पूरा करे के काम करिस। ओमन कार्यकर्ता मन ले पार्टी उम्मीदवार के जीत बर अभी ले तियार रहे के आह्वान करिन। कार्यक्रम ल संबोधित करत सांसद अउ भाजपा प्रत्याशी संतोष पांडे अउ पूर्व सांसद मधुसूदन यादव ह कांग्रेस ऊपर निशाना साधिस। छत्तीसगढ़ कांग्रेस प्रभारी सचिन पायलट ह आज राजधानी रईपुर स्थित पार्टी के प्रदेश कार्यालय राजीव भवन म प्रदेश कांग्रेस समिति के जम्मो मोर्चा, प्रकोष्ठ अउ विभाग मन के प्रमुख के बइठका लीन। बइठका म लोकसभा समन्वयक अउ रईपुर लोकसभा के नौ विधानसभा क्षेत्र के कांग्रेस पदाधिकारी घलो विशेष रूप ले शामिल होइन। बइठका म श्री पायलट ह राजीव भवन रईपुर म लोकसभा चुनई के तियारी के समीक्षा करिन। राज्य म लोकसभा आम चुनाव बर आदर्श आचार संहिता के प्रभावी होए के बाद ले अब तक 2 करोड़ 84 लाख रुपया के अवैध धनराशि अउ सामान जब्ती करे गे हे। मुख्य निर्वाचन पदाधिकारी कार्यालय ले मिले जानकारी के अनुसार, प्रवर्तन एजेंसी मन डहार ले निगरानी के दौरान काली 21 मार्च तक 95 लाख रुपया के नगद धनराशि जब्ती करे गे हे। उहें, इही अवधि म 16 लाख रुपया के 7000 लीटर ले जादा अवैध शराब घलो जब्ती करे गे हे। एखर अलावा 92 लाख रुपया के 346 किलोग्राम मादक पदार्थ अउ 52 लाख रुपया के 840 ग्राम आभूषण घलो जब्ती करे गे हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। सुनइया मन ल बता दन कि प्रादेशिक समाचार एकांश डहार ले समसामयिक विषय म आधारित साप्ताहिक कार्यक्रम बातों बातों में ए बखत लोकसभा निर्वाचन के आने-आने पहलू ऊपर छत्तीसगढ़ के मुख्य निर्वाचन पदाधिकारी रीना बाबा साहेब कंगाले ले ले गे भेंटवार्ता प्रसारित करे जाही। एखर प्रसारण आकाशवाणी के रायपुर केंद्र डहार ले काली 23 मार्च के बिहनिया 10:30 बजे ले करे जाही। एला छत्तीसगढ़ के जम्मो आकाशवाणी केंद्र एके संगरा रिले करही। छत्तीसगढ़ लोक सेवा आयोग ह राज्य सेवा प्रारंभिक परीक्षा 2023 के परिणाम जारी कर दे हे। ए दरी संघ लोक सेवा आयोग के जइसे मुख्य परीक्षा बर अहर्ता मिलइया अभ्यर्थी मन के अनुक्रमांक अउ नांव के संघरा वर्गवार अउ उपवर्गवार कट ऑफ नंबर घलो घोषित करे गे हे। आयोग डहार ले जारी परिणाम म मुख्य परीक्षा बर कुल 3597 अभ्यर्थी मन अहर्ता पाए हे। बता दन कि राज्य लोक सेवा आयोग डहार ले 282 पद ऊपर भर्ती बर 11 फरवरी 2024 के प्रारंभिक परीक्षा ले गे रिहिस। एखर बर 1,58,000 ले जादा अभ्यर्थी मन ऑनलाइन आवेदन करे रिहिन। रंग के तिहार होली अवइया 25 मार्च के मनाए जाही। तिहार के दौरान शांति व्यवस्था बनाए रखे बर पुलिस प्रशासन मुस्तैद हो गे हे। इही कड़ी म रायपुर कलेक्टर डॉक्टर गौरव सिंह के मार्गदर्शन म जिला अउ पुलिस प्रशासन ह कलेक्टोरेट म शांति समिति के बैठका लीन। बैठका म जम्मो समाज के प्रमुख नागरिक शामिल होइन। उहें, होली अउ दूसर तिहार मन ल शांतिपूर्ण तरीका ले मनाए के निर्देश दी गिस। ए दौरान समाज प्रमुख मन घलो अपन सुझाव रखिन। बैठका के दौरान होलिका दहन मुहूर्त के अनुसार रतिहा 12:30 बजे तक करे के निर्देश दे गिस। एकरे संग बताया गिस कि होली के दौरान हथियार अउ प्रदर्शन के संगरा डीजे अउ मुखौटा ऊपर प्रतिबंध रिही। उहें, तेज रफ्तार अउ शराब पी के गाड़ी चलाए वाला मन ऊपर घलो कड़ा कार्रवाई करे जाही। अइसने, सक्ती अउ बेमेतरा समेत आने-आने जिला मन म घलो शांति समिति के बैठका लेके होली परब शांति अउ सद्भाव के संग मनाए जाए के समझाइश दे गिस। रायपुर कलेक्टर डॉक्टर गौरव सिंह ह काली कलेक्टोरेट अउ संबंधित कार्यालय मन के औचक निरीक्षण करिन। ए दौरान कुछ अधिकारी कर्मचारी कार्यालयीन बेरा म अनुपस्थित पाए गिन। कलेक्टर ह अनुपस्थित अधिकारी अउ कर्मचारी मन के एक दिन के असाधारण अवकाश घोषित करत वेतन काटे के निर्देश दिन। संगरा कलेक्टर ह जिला शिक्षा अधिकारी अउ जिला मुख्य स्वास्थ्य अधिकारी ल कारण बताओ नोटिस जारी करिन। हैदराबाद म राखे गे 16वां ऑल इंडिया बैडमिंटन चैंपियनशिप म डीएसपी अंजलि अउ डीएसपी रमेश येरेवार के जोड़ी ह बैडमिंटन मिक्स डबल म कांस्य पदक पाए हे। एखर पहिली इंस्पेक्टर प्रमिला मंडावी ह महिला सिंगल्स म रजत पदक प्राप्त करिन हे। ए प्रतियोगिता म देश के जम्मो राज्य के एनएसजी, सीआरपीएफ, आईटीबीपी, बीएसएफ, एसएसबी अउ रेलवे के टीम ह भाग ले हे। कोंडागांव जिला म पारंपरिक मेला मड़ई के तीसरइया दिन काली रतिहा एनसीसी मैदान म पारंपरिक आदिवासी नृत्य के आयोजन करे गिस। ए दौरान कोंडागांव के संघरा नारायणपुर जिला के लगभग 25 आदिवासी लोक नृत्य दल ह पारंपरिक नृत्य के प्रदर्शन करिन। कार्यक्रम के निर्णायक जयमती कश्यप ह बताइन कि आदिवासी मन ह लोक नृत्य के माध्यम ले अपन परंपरा अउ जीवन के मुख्य पहलू के प्रदर्शन करिन। ओमन बताइन कि खरीफ के फसल कट जाए के बाद क्षेत्र के ग्रामीण देवी देवता के आगू नृत्य करथें। ए दौरान लोक नर्तक दल मन ल घलो पुरस्कृत करे गिस, जेमा पहली पुरस्कार फरसगांव के कोटपाड़, दूसरइया पुरस्कार नुंगाली अउ तीसरा पुरस्कार रेंगागोंदी के लोक नर्तक दल ल दे गिस। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। मुख्यमंत्री अउ वरिष्ठ भाजपा नेता विष्णुदेव साय आज राजनांदगांव म राखे गे भाजपा के विधानसभा स्तरीय कार्यकर्ता सम्मेलन म शामिल होइन। छत्तीसगढ़ लोक सेवा आयोग ह राज्य सेवा प्रारंभिक परीक्षा 2023 के परिणाम जारी कर दे हे अउ राज्य म लोकसभा आम चुनाव बर आदर्श आचार संहिता के प्रभाव होए के बाद ले अब तक 2 करोड़ 84 लाख रुपया के अवैध धनराशि अउ सामान जब्ती करे गे हे। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।